धनुपाली पुलिस को सफलता सकाळू चढ़ाऊ बेले सिटी स्टेशन अंचल 1400 बोतल बेआईन कप सिरप जबत होईछि। मामलार 5 जन को गिरफ करिछि धनुपाली पुलिस। पश्चिमबंगरू एक परिबा बोझेई ट्रक रे 5 लाख टंकार 12 पेटी कप सिरप आसुथिबा बेले जबत करिछि संबलपुर धनुपाली पुलिस। एने संबलपुर एसडीपीओ तूफान बाग सूचना दैछन्ति। अभियुक्तଙ୍କ निकटरू 10,000 नगद टंका एवं 5टी मोबाइल जबत होईछि। अभियुक्तଙ୍କ विरोध रे पूर्वरू मामला रहिछि। पश्चिमबंग जो कप सिरप आछि सेटा को डिस्पर्स करने चेष्टा करती गैदर अच्छा सागे सागे धनुपाली पी स्टाफ राइड करते 5 जन पिला गोटे एक्सयूवी गाड़ी गोटे स्कूटी सहित को डिटेन करते से जगह 5 मान टोटाल 12 पेटी कप सिरप 1440 बोतल कप सिरप मैंने पाई बर्तमान सीजर होती गोटे एक्सयूवी गाड़ी गोटे स्कूटी 4टा मोबाइल फोन एवं 10,000 टंका एवं यार जो सप्लाई जे करथिला एवं ताको आउरी जो कोरेक्स किछि जोडा नै आइथिले जेमा डाउन चेन अछंती ताको मध्ये हम अरेस्ट करबा चेष्टा कर।